हज़रत सैयदना अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु खां रिवायत आहे त अल्लाह जे महबूब सोने आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन बेशक जन्नत रमज़ान जे महीने जे लाइ 1 साल खां ॿिए साल ताईं सजाई वेंदी आहे। बसि जॾहिं रमज़ान जो महीनो ईंदो आहे त जन्नत चवंदी आहे, ऐं अल्लाह मूंखे हिन महीने में पंहिंजे बाननि मां मुंहिंजे अंदरि रहण वारा अता फ़रमा। ऐं वॾियुनि अखियुनि वारियूं हूरियूं चवंदियूं आहिनि त अल्लाह साईं हिन महीने में असांखे पंहिंजे बाननि मां मुड़ुस अता फ़रमा। पोइ सरकार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, जंहिं हिन महीने में पंहिंजे नफ़्स जी हिफ़ाज़त कई, जो नई का नशो ॾींदड़ शइ पीती ऐं नई कंहिं मोमिन ते बहितान लॻायो ऐं नई हिन महीने में को गुनाह कयो, त अल्लाह अज़्ज़ वजल हर राति जे बदिले उनजो 100 हूरनि सां निकाह फ़रमाईंदो ऐं उन जे लाइ जन्नत में सोन चांदी याकूत ऐं ज़ुमरद जा अहिड़ा महल बणाईंदो जो जेकॾहिं सॼी दुनिया जमा थी वञे हिन में अची वञे त हिन महल जी एतिरी जॻह वालारींदी जेतिरो ॿकिरियुनि जो हिकु वाड़ो दुनिया में जॻह वालारींदो आहे। ऐं जंहिं हिन महीने में काई नशे वारी शइ पीती या कंहिं मोमिन ते बहितान हणंदो या हिन महीने में कोई गुनाह कंदो त अल्लाह अज़्ज़ वजल उन जे 1 साल जा अमाल बर्बाद करे छॾी। बसि तव्हां रमज़ान जे महीने जे हक़ में कोताही करण खां ॾुरिजो, छो त हीउ अल्लाह जो महीनो आहे। अल्लाह ताला तव्हांजे लाइ 11 महीना करे छॾिया त उन में नेमतुनि खां लुत्फ़ अंदोज़ थियो ऐं लज़त हासिलु करियो ऐं पंहिंजे लाइ 1 महीनो ख़ासि करे छॾियो। बसि तव्हां माह रमज़ान जे मामले में ॾुरिजो। मालूम थियो त जिते माह रमज़ान मुबारक जी ताज़ीम करण वारनि जे लाइ अख़रवी इनामनि ऐं इकरामनि जूं बशारतूं ख़ुशख़बरियूं आहिनि, उते हिन मुबारक महीने जी नाक़दरी कंदे हिन में गुनाह करण वारनि जे लाइ वईदूं बि आहिनि। हिन हदीस पाक में नशे वारी शइ पीअण ऐं मोमिन ते बहितान हणण जूं ख़ुसूसियत सां ज़िक्र आहे। यादि रखो, बुराइनि खां बचो। शराब, नशो, चर्स, भंग इन जो पीअण हराम आहे ऐं जहन्नुम में वठी वञण वारो कमु आहे। हज़रत सैयदना जाबिर रज़ियल्लाहु ताला अन्हु खां रिवायत आहे त सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, जेका शइ वधीक मिक़दार में नशो ॾिए ऐं उन जे थोरे मिक़दार बि हराम आहे। मोमिन ते बहितान ॿधण बि हराम ऐं जहन्नुम में वठी वञण वारो कमु आहे। हदीस पाक में आहे त जेको कंहिं मोमिन जे बारे में अहिड़ी शइ चवे जो उन में न हुजे त अल्लाह अज़्ज़ वजल उन बहितान हणंदड़ खे उन वक़्त ताईं रद ग़तल ख़बाल में रखंदो जेसि ताईं उन जी सज़ा पूरी न थिए। रद ग़तुल ख़बाल जहन्नुम में उहा जाइ आहे जिते दोज़खिन जो रत ऐं पूई यानी गंद ऐं किचिरो जमा थींदो।